गुट्ठिन जोहार। अक्कुन नाम एरोत क्लास 10th गही पुथी, जो कि कुक्कोय जिनगी टीप अख़ोत और पुथी गही नामे रई ख़द्दी चंदो। ख़द्दी चंदो पुथी नू कुक्कोय जिनगी जो टीप रई, ई टीपन टूड़ुस तरदस सई महावीर उराँवस। एरदत अन्ती तब। ख़द्दी चंदो ई पुथी गही नामे रई, क्लास 10th गही पुथी गही, है मला। और ई ख़द्दी चंदो पुथी नू नाम एरोत कुक्कोय जिनगी जो टूड़ुस तरदस सई महावीर उराँवस। सई महावीर उराँवस। सई महावीर उराँवस गही कुन्दुरना 1 जनवरी 1960 ईस्वी चान नू मांडर थाना बांसजड्डी पद्दा नू मंजकी रहचा। अरा तम्बस गही नामे सई मुंजुरना बंधना उराँव अरा तंग्यो गही नामे छीता उराँव रहचा। और सई महावीर उराँवस मैट्रिक सोसई आश्रम नू टूड़चस। अरा सई महावीर उराँवस अक्कुन इटकी ता इंटर कॉलेज नू बचतआदस, है मला। इटकी ता इंटर कॉलेज नू टूड़तआ बचतआदस। तो इया कुक्कोय जिनगी जो टीप रई, इया कुक्कोय भी जिनगी, यानी कि कुक्कोयर गे अयंग जनम चिई, अरा कुक्कोयर गे अयंग पूसई, तंगआ कुल नू उइयी दरा आद पूसई, अरा आद कुक्कोय गे मलदव नलख मल ननी, आद अकय दव ले पूसई परदई। अरा ओन्द उल्ला अबड़ारिन बेंजनर दरा नन्नर गही दुरा तैनर नना ओना खतर ले जुड़ी जुमा बअनर। अरा कुक्कोर हूँ कुक्केन बेंजरनर दरा तमआ गुया होनर। अरा असानुम अदी गही जिनगी अकय दव ले बितई। अरा इसन जो कुक्कोय रहचा तंगआ एड़पा नू जो पोसरा पद्दारा, आ एड़पा नू रहचा, आ एड़पा नू आद नन्ना गोतर नू रहचा। अरा असन केरा होले आद नन्ना गोतर नू मंजा। और असन केरा जो कि नैहर नू रहचा, ख़ने नन्ना गोतर नू रहचा और ससुरार नू केरा ख़ने आद नन्ना गोतर नू मंजा। तो असानुम आदी ही, असानुम आद रआ हेले, असानुम आद ननी उनी। तंगआ जुड़िस गने, है मला? अरा तंग्है ससुरार नू बरई तो पाही भेसे बरई। एक दो दिन, यानी कि कुँड़ुख़ नू बअनर, ओन्द एंड़ दिन उल्ला रई पहें, अरा चला काली, फिर आद पाही भेसे बरई अरा चला काली। असन अदी ही जिनगी बेड़ा पार मनी। अरा ओन्द उल्ला जियान मनी काली होले बअनर का नाता मुंजरा केरा, नाता मल मुंजरी, नाता नैहर नू रआ काली। एकासे अयंग जनम चिच्चा, अयंग पोसचा परदाचा, तो अयंग ती दिम बरचा ओन्टे मया कुक्कोय। तो अदी ही नाता एकाने मुंजरो, मल मुंजरी। हुरमी नाता मुंजरी काली, पहें अयंग बंग भैया बहिन ही नाता मल मुंजरी। है मला? और इसन नाता मल मुंजरी। तो इदिन एन तेंगा नियन अक्कुन एरदत नाम टीप जो कि कुकोय जिनगी इदिन महावीर उराँवस टूड़ुस तलदस, इदिन अक्कुन नाम एरदत। जनम चिचकी आयो, जनम चिचकी हो, सोने रूपे लेखा चिचकी हो, सोने रूपे लेखा चिचकी हो। इसन कत्था जे टूड़ुस तलदस, आस टूड़का रअदस। अरा इसन ओन्टे छोटे कुना मया कुकोय गही, अयंग गही जिया नू ता बारे नू तिंकी रई ओन्टे मया कुकोय। है मला? ओन्टे ख़द्द मया कुकोय तिंकी रई। तंग्है आयो गही एकासे पोसचकी परदचकी अदिन तिंकी रई। जनम चिचकी आयो, जनम चिचकी हो, सोने रूपे लेखा चिचकी हो, सोने रूपे लेखा चिचकी हो। अब इसन बआ लगी का एकासे चिचकी नीन? सोने रूपे लेखा, यानी कि एंगा गे सुंदर काया चिचकी, सुंदर जिया काया चिचकी। एंगा गे अन्ने मल नंजकी का एंग्है जिया नू दुखे बरओ। अन्ने मल नंजकी, अन्ने मल नंजकी का एंग्है शरीर जो ई काया नू खरोच मनो, अन्ने मल नंजकी। नीन एंगन सोने रूपे चिचकी, अरा सुंदराही ले चिचकी, अकय सुंदराही ले। अरा छोटे नू तो होरमर सुंदराही ले एथरनर, अरा अयंग तो सोचई कि होरमर सुंदराही मन्ना नेका। औंगे अयंग सुंदराही ले चिच्चा अरा एन्देर हूँ खरोच मल लगा चिच्चा। और सोने रूपे लेखा चिच्चा आद। अदिनम इया बाचका रई और एरदत नाम। पोसचकी आयो पोसचकी हो, दुदु चिअर आयो पोसचकी हो, दुलर बलर आयो पोसचकी। इसन बआ बेद्दा लगी का पोसचकी आयो पोसचकी। यानी कि एका बारी